फोन ला देखत हे, ये फोन ला देखत हे, ये मोला देखत हे, मोला देखत हे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं चालू करत हूँ मोर बेटी रानी के साथ। ए दिल देख तो बेटू, देख तो, ए जगह बाल नहीं आवत, बाल आवत धीरे से। तो संगवारी हो, अभी माँ चल दे हे गाँव, ओह दीदी घर गए हे, जवारा बोवत हे ता। हमू मन जाबो एक आध दिन, तो माँ ल कहेन, "अभी जा मस्त रहिबे नवरात्रि तक," ऐसे करके तो गे हेवय। मैं अउ दीक्षा हवन संगवारी हो, किचन में अभी चाय पियन जस्ट, ये दे आ गे। तो तोल पूछत रहिस, ते कौन से कॉलेज से, कॉलेज करत हस, बता। आवत हो कहा थे संगवारी हो, मोर संगवारी हो। मोर बेटी के नाम आप मन ल बहुत अच्छा लगिस, तो संगवारी हो, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद। अच्छा है बोले हो त, मोर बेटी हिनाया के नाम अच्छा है ना बेटा? आ। बता ना, एती आ गे। बता ना भाई, ये भाव मत खा, भाव खा दे। आज के थंबनेल में बनी, देवरानी खाथे भाव। भात नहीं खाए, भाव खाथे। बता ना। एती आ, एती लाइट आवत हे, अच्छा। तिल्दा नेवरा। तिल्दा नेवरा खाथे। सत्यनारायण अग्रवाल, ऐसे कुछ है का? हाँ। वो कॉलेज से कॉलेज करत हे, अगर हो गए लास्ट, अब नहीं पढ़े। अब नहीं पढ़ा। अब नहीं पढ़े, बस हो गए अतका। ई कहा भाई, हमन नहीं कहा दर कि पढ़बे। नहीं पढ़ा। पक्का? हाँ। शादी के बाद सही कंजर लागथे, तैसे लागथे नहीं? अबे खुद मन पेपर के दिलान ले लेते हो गए। हाँ। जाए के मन नहीं लगे। तो बोल, का करने जाता। तो अब शादी से पहले ऐसे सोचे रहिबे कि मैं अउ पढ़ूँ, मैं अउ पढ़ूँ, शादी के बाद भी पढ़ूँगी, लेकिन नहीं लगे मन, बिल्कुल नहीं लगे मन, है ना? मोला भी सपना आवत रहिथे, तोर पेपर चलत हे। मोर पेपर चलत हे, ऐसे कि के बाद तीन ठन पेपर ला नहीं देवाय। ऐसे कि एक सपना देखत रहे, सोचे। अच्छा। वैसने होथे ना। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। आज खाना बनाए तो नहीं लगे, बहुत सारा सब्जी बच चुके हैं, तो आज खाना नहीं बनाओ, दाल और भात बस रखबो, तहन हो गए, हो गए, हो गए। ये देख रही है, अभी पानी डालबो संगवारी हो गमला मन में, तो चलो बिजी नहीं होवन, नहीं होवन, व्यस्त नहीं होवन है, मने पानी डालबो। क्यों नहीं ये हंसी, हंसी, हंसी। हंसी। ब्लॉग बन रहा बेटा इधर। हाँ। ये ढीला हो गया क्या कपड़ा? इधर चढ़ गया इसलिए है, इधर चढ़ गया है। चलो पानी डाल लेते हैं, फिर मिलते हैं। संगवारी हो, ये जेन हैंगिंग में दिखत ना, ये वाला मतलब निकाले लगी है, मतलब नीचे काबर ये न मरत हे। और मतलब कि टाइम से पानी नहीं डाल पावत, तेकर नाम से ऊपर में रहिथे न, भूल जाथन, तो ना निकाले लगी, एकदम पूरा मर के जल के। देख तो, देवाला, हाँ, देवाला ठीक है वह। ये ना, ये देकर सेती ठीक है, दे अब्बड़ अकन हो गए तेकर सेती, लेकिन वो निकाले लगी, फेंके लगी, वो तो पूरा जल गए। और ये मन ह ठीक है, देखो गुलाब एक नंबर फूले हे बे, देखो वो वाला एक नंबर लगा था, दे वाला, ये फूल गए, ले वाला हा, ये बड़े एमा डुहरू धरे दे, जब धरथे ना दीक्षा, तो मस्त डुहरू धरथे अब्बड़ अकन। और एती पूरा खाली हो गए संगवारी हो, आप मन तो देखेच रहे हो। ये पेड़ ला ना, और इससे काटे लगही इसे, या फिर बांध के ओती करे लगही। जोहार संगवारी हो, तो मैं हा आए हूँ रायपुर खरीदी करे बर, तो अचानक से इत्तेफाक से मिल गए ज्योति दीदी। एक बार और मिले रहे दीदी, याद है तोला? हाँ, इत्तेफाक वाला वहाँ कुम्हारी, बड़े तरिया। बड़े तरिया में। और आज फिर से मतलब कि हमेशा प्लान हुआ है, लेकिन हमन के दोनों जन के डेट नहीं मिक्स होवत, मिल पावत रहिसे, तो आज बिना बात करे तो इत्तेफाक से मुलाकात हो गई दीदी से। वो नहीं है, ये तीन नया आया है। अरे, जय जोहार। जय जोहार। वो वाला प्रिंट नहीं है? वाह, दे अच्छा लगथे, दो भी अच्छा लगथे। बेबी, हाय बोलो इसमें। बेबी। बेबी। अरे जी, पैसे पकड़ाने ला। दीदी, थंबनेल। ये। चलो। उसमें चढ़ो। ये लो, बेबी को पैसा पकड़ाएगी? ये लो, पकड़ाओ। चलो। ये वाला ले लेवा तो संगवारी हो। मोर प्लान नहीं रहिस, लेकिन मैं लेवा तो। अच्छा है। अच्छा लगा दीदी, इसमें रख दो। ये छोटे से दीदी मस्त। दिखाओ तो इसको, दोनों को खोलो ना, वही एक और ये। इसको खोलो ना। वो बेबी बेबी कर रही, देख। प्रिया और मैं और दीदी कर रहे हैं शॉपिंग। शॉपिंग। पहली बार मिले भी हैं और शॉपिंग भी चलत हमारा। शॉपिंग चलत हे, चलत हमने। तो संगवारी हो, हमन ह ना मेला में मिलने वाला रहेन, लेकिन मेला तो मैं गे नहीं हूँ। ओकर बाद दीदी के मायके मगरलोड हरे, और मोर भैया के घर मगरलोड हरे ना, इत्तेफाक से है ना दीदी, और तभो नहीं मिल पाएन। दीदी के बच्चा मन के एग्जाम रहिस हे, और मैं भी 2 दिन बस रहे हूँ, है ना, तेकर नाम से। ओकर बाद गे रहे तो पक्का आतिस दीदी है, लेकिन नहीं हो पाते। श्रेया घर जाने वाला रहे, लेकिन श्रेया नहीं चाहतिस हमन ला आए के, तेकर से हमन रायपुर में मिले। इत्तेफाक आज हो गए, मतलब इतना दिन से ये रहिस हे कि रायपुर जाबो दीदी, तो दोनों जन एक डेट में जाबो, ऐसे टाइप से, है ना? तब तक हो नहीं पावत। हाँ, ले हो नहीं पावत रही, दीदी पहले चल दे, नहीं तो मैं, ऐसे टाइप से। लेकिन आज बिना बताए, एक दूसरे डिस्कस किए बिना इत्तेफाक से मिल गए। मिल गए। और अभी हमन ले ला हन पार्सल झिल्ली आप मन के लिए। हाँ। और साड़ी हमर मन के सब सूरत से आथे, हमन मजाक करत रहन। यहाँ ना हमन पर्सनल यूज। कस्टमर मन बर, मतलब ये शादी वाला। हाँ। शादी वाला रहिस ना, तो ओकर लिए ऐसे पूछे बर आ रहे हैं, लेकिन ले नहीं है। हाँ। तो ऐसे काबर के हमन ला जमिस नहीं, काबर के बाहर से आथे ना सामान, तो हमन ला अच्छा रेट मिल जाथे। तेकर वजह से जमत नहीं रहिस ना, तो फिर हमन नहीं लिए। हाँ, तभी आप मन ला सस्ता सस्ता में मिलथे हमर मन से, मतलब हमन बाहर से मंगाथन। हमन ला कुछ रेट में आप मन ला देथन ना, वहाँ यहाँ हमन ला वही रेट में देवत हे। हाँ, हाँ, तो कोई मतलब नहीं है ना यहाँ से ले से, आप मन ला भी सस्ता नहीं पड़े तो। और रेट मन ह बहुत अच्छा मिलथे, आप मन ह ना बहुत ज़्यादा बार्गेनिंग का थोड़ा मत करे करो, हाँ। काबर इतना सस्ता कहीं भी नहीं। कहीं भी नहीं मिले, हाँ, सच में। हाँ। तो कैसे लगा श्रेया मिल? मोला बहुत अच्छा, मतलब कि ना, वो ना दुकान वाले बताइस हे कि आहे इसे करके ना, तो फिर मैं तुरंत फोन लगाया हूँ, दीदी आहे का करके। दीदी के मोबाइल नहीं उठाइस दीदी, हाँ, दो तीन बार करे, ओकर बाद कॉल बैक करिस। आप मन ला एक चीज बतात हूँ, रायपुर में भी ना हमर मन के ब्लॉग ला देखे जाथे। हाँ। जे दुकान में आहा ना, वो दुकान वाला मन हमन ला दोनों के पहचान डरिस। हाँ, हाँ। वो दुकान में पहली बार गए। हाँ, हाँ, हाँ। तब भी हमन ला पहचान डरिस। हाँ। आप जो सीजी ब्लॉग वाले, ये ब्लॉग वाले, हाँ। क्या ऐसे करके। ऐसे भी होथे संगवारी। हाँ, ऐसे भी होथे, हाँ। तो बहुत अच्छा लगिस हे दीदी से मिलके, मतलब दो बार हो गया है ना दीदी, इत्तेफाक से मिला। इत्तेफाक। हाँ। एक बार बस प्लानिंग रही थी, हाँ, मेला वाला। मेला वाला, हाँ। हाँ। अब मैं ना यहाँ डमी ले ला रहे हूँ, लेकिन मुझे पता नहीं यहाँ झिल्ली मिलथे ऐसे करके, तो आज यहाँ झिल्ली ले बर ना पार्सल वाला। हाँ, खत्म हो गए। जैसे मतलब ना संगवारी हो, रायपुर में बहुत सारा दुकान में खत्म हो गए हैं पार्सल बैग। अब आगे पता नहीं आप मन ला पार्सल बैग कहाँ से प्रोवाइड करबो, एकर भी टेंशन। ऑनलाइन मिलथे, लेकिन हाँ, महंगा मिलथे। लेकिन एकदम महंगा, वही 20-30 रुपया मिलथे। तो ऐसे अगर 600 साड़ी देबो, 30 रुपया वही में आप मन ला दे लग जाए एक्स्ट्रा, है ना? तेकर नाम से अलग से। शिपिंग चार्ज वगैरह भी कुछ भी नहीं लेन। हाँ। है ना, तो शिपिंग चार्ज नहीं लेन तो हिसाब से अच्छा है ये तो। हाँ। चलो। संगवारी हो, यहाँ ना कैरी बैग वगैरह, पार्सल बैग वगैरह सब चीज़ मिलथे। तो ये दुकान के नाम है, देखो ये बैक कैमरा से देखो, ये देखो, ये दुकान के नाम है न्यू भवानी हैंगर्स करके है। बहुत अच्छा है भैया। हाँ, देखो भैया के यहाँ पूरा डमी वमी सब चीज़ यहीं से ले रहे हैं हमन, हाँ, है ना भैया? डमी, हैंगर, सब चीज़ है। Packing material, total furniture item. ऊपर भी दिखा देगा। चल, हाँ। संगवारी हो, यहाँ पूरा ना डमी मन रहिथे, एक से एक। हमन ना यहीं से लेथन, दीदी भी बनावत हे ब्लॉग। वाह, देख तो दीदी। ये अच्छा लगे मस्त। हाँ। लेकिन पहनावे लुक नहीं आए। हाँ। ये मन ले ना वेस्टर्न ड्रेस पहनाबे ता। हाँ, अच्छा, हाँ, हाँ, ऐसे है ना तोर हाथ हा। हवे के। हमन ना वो वाला, ये वाला दूसरा कलर के ले रहे होती बर है अभी। ये अच्छा लगा। वाह, चेयर। हाँ। एक नंबर है भाई, पूरा बैग वैग, ये दे, पूरा रेक है दुकान मन के, देखो मस्त, एक नंबर। ये देखो हैंगर, अच्छा है। ये ना डिजाइनिंग करथे कोर्स तेकर मन के लिए, स्टिच करथे ब्लाउज वगैरह ओकर मन के लिए। 2500? हाँ, 2600 रही शायद, मैं पूछे रहे तो। हाँ। ये वाला डमी है ना, मैं 2200-2300 रुपये में ले हूँ ये वाले ला। ये दीदी ये वाला ले है 4000 में, बहुत पहले के ले हूँ ये ला। हाँ, वैसे। हाँ, फ्री हैंड वाला टाइप दे है। देखो मस्त। हाँ, एलियन टाइप दिखा। एलियन, एलियन है। क्यूट क्यूट है एकदम। हाँ। ओकर बाद हमन चल देन संगवारी हो मामा ससुर के घर। तो आप मन पिछले साल देखे हो गर्मी में मोर ननद के शादी होए रहिस हे, ओकरे ही एल्बम ला देखत रहेंव। तो जितना भी मोर फोटो रहिस हे, ओला सब ला मैं फोटो खींच ले रहेंव, ताकि एक यादगार भी बन जाही ऐसे करके। अउ पति देव ल भी दिखाना रहिस हे तेकर नाम से। तो देखो कितना सुंदर सुंदर फोटो हेवय, मस्त रखे हे। अउ एल्बम में रखथे ओकर मतलब ये संगवारी हो कि खास हन हमन ह ओकर लिए, तभी वो हमर मन के इतना सारा फोटो ला रखे हे। तो चलो इही जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।